त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकाय वंदनं नित्योर्मोक्षे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकाय वंदनं नित्योर्मोक्षे मामृतात् ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनं उर्वारुकाय वंदनं नित्योर्मोक्षे मामृतात् ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनं उर्वारुकाय वंदनं नित्योर्मोक्षे मामृतात् ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टि सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकाय वंदनं नित्योर्मोक्षे मामृतात् ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनं उर्वारुकाय वंदनं नित्योर्मोक्षे मामृतात् ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनं उर्वारुकाय वंदनं नित्योर्मोक्षे मामृतात् ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनं उर्वारुकाय वंदनं नित्योर्मोक्षे मामृतात् ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनं उर्वारुकाय वंदनं नित्योर्मोक्षे मामृतात् ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनं उर्वारुकाय वंदनं नित्योर्मोक्षे मामृतात्
सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् ॐ त्र्यम्बकं यजामहे
सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमिव बन्धनाः मृत्युर्मोक्षेहिमार्तात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमिव बन्धनाः मृत्युर्मोक्षेहिमार्तात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमिव बन्धनाः मृत्युर्मोक्षेहिमार्तात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमिव बन्धनाः मृत्युर्मोक्षेहिमार्तात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमिव बन्धनाः मृत्युर्मोक्षेहिमार्तात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमिव बन्धनाः मृत्युर्मोक्षेहिमार्तात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमिव बन्धनाः मृत्युर्मोक्षेहिमार्तात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमिव बन्धनाः मृत्युर्मोक्षेहिमार्तात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमिव बन्धनाः मृत्युर्मोक्षेहिमार्तात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे
सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्युर्मोक्षे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्युर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्युर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्युर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्युर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्युर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्युर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्युर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्युर्मोक्षे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्युर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे
सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् नित्योर्मोक्षे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् नित्योर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् नित्योर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् नित्योर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् नित्योर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् नित्योर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् नित्योर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् नित्योर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् नित्योर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् नित्योर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे
सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्योर्मोक्षेः मार्गतः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्योर्मोक्षेः मार्गतः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्योर्मोक्षेः मार्गतः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्योर्मोक्षेः मार्गतः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्योर्मोक्षेः मार्गतः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्योर्मोक्षेः मार्गतः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्योर्मोक्षेः मार्गतः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्योर्मोक्षेः मार्गतः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्योर्मोक्षेः मार्गतः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्योर्मोक्षेः मार्गतः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनाः मृत्योर्मोक्षेः मार्गतः। ॐ त्र्यम्बकं यजामहे
सुगंधिं पुष्टि वर्धनं उर्वारुकमेव बंधनं मृत्युर्मोक्षे सुगंधिं पुष्टि वर्धनं उर्वारुकमेव बंधनं मृत्युर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनं उर्वारुकमेव बंधनं मृत्युर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनं उर्वारुकमेव बंधनं मृत्युर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनं सुगंधिं पुष्टि वर्धनं उर्वारुकमेव बंधनं मृत्युर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनं उर्वारुकमेव बंधनं मृत्युर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनं उर्वारुकमेव बंधनं मृत्युर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनं उर्वारुकमेव बंधनं मृत्युर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनं ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनं उर्वारुकमेव बंधनं मृत्युर्मोक्षे ॐ त्र्यम्बकं यजामहे
सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षेः मार्गतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षेः मार्गतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षेः मार्गतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षेः मार्गतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षेः मार्गतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षेः मार्गतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षेः मार्गतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षेः मार्गतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षेः मार्गतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे
सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् नित्योर्मोक्षेः मार्गतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् नित्योर्मोक्षेः मार्गतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् नित्योर्मोक्षेः मार्गतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् नित्योर्मोक्षेः मार्गतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् नित्योर्मोक्षेः मार्गतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् नित्योर्मोक्षेः मार्गतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् नित्योर्मोक्षेः मार्गतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् नित्योर्मोक्षेः मार्गतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् नित्योर्मोक्षेः मार्गतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् नित्योर्मोक्षेः मार्गतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे
सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षे मामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षे मामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षे मामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षे मामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षे मामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षे मामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम् उर्वारुकमेव बन्धनम् मृत्योर्मोक्षे मामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगंधिं पुष्टि वर्धनम्